तो भाई लोग एगो हम काल गाना के वीडियो डाल रहे जे खुशी कक्कड़ गोड़ रही गाना के नाम बा रहुआ कि भाग्यला रेडी बानी तू भागा के ले चलो आवा राजा पटाना पटा के ले चलो। तो वही गानवा के एगो तोड़ गाना आ गइल बा जरा गानवा के नाम बा भाग्यला रेडी बाड़ू तू छिना रहू का सच कह रानी तू खेला रहू का। तो हेलो हाय नमस्ते बड़ाम अस्सलाम वालेकुम सत श्री अकाल। तो भाई लोग फिर तनी के एगो सगीर हमारा छोटा सा एपिसोड में स्वागत बा। भाई लोग फिर हम गाना के एगो बारे में एगो चर्चा करें जरा गाना के नाम बा तू छिनार हो का। और बेहतर गाना बा कहा कि जानता हूँ जब भोजपुरी में एगो गाना अगर आ जाए तो गाना के 50 गाना मैंने बन चुकल बे बरा, लेकिन हमारे ही गाना बड़ा बढ़िया लगता। भाग्यला रेडी बाड़ू तू छिनार हो का सच कह रानी तू खेला रहू का। भाई बहुत बढ़िया सरोज समरिया गोला बड़ा बहुत बढ़िया गाना। हम एक बार चाहे कि भाई के सपोर्ट कर जाके यूट्यूब पर सर्च करके ये गाना के सुना जान। काहे कि भाई तनी के तमाम एबार देखते बड़ा जन की लड़की अपना प्यार के पावे खातिर करे माइल टाप चढ़ाते रही बाप में के बार इज्जत परवाह नहीं किसी करत मर देते नहीं तो का करबो मान देनी बाप में की इज्जत परवाह नहीं कहो प्यार के पावे खातिर टावर पर चढ़ते रही एबार ट्रेंड टावर में बा भाई हर जगह मैटर बा, हर जगह लोग टावर पर चढ़ता अपना प्यार के पावे खातिर। बहुत एबारा मतलब जमाना इतना रद्दी हो गई बा भाई जौन लड़की के बाप 18 साल 5 साल के सियान करता वो लड़की अपना बाप में की इज्जत के मतलब कोनो कदर नहीं कैसे करता चढ़ देते। खैर ठीक बा कोनो बात नहीं का जो जैसा करेगा वैसा पाएगा, लेकिन हमने के मुद्दा गाना पे बा, हमने गाना का मुद्दा बात के लिए भाई। तो भोजपुरी में बहुत सारा गाना है लेकिन ये गाना बहुत बेहतर भाग्यला रेडी बाड़ू तू छीना रहू का सच कहता नहीं तू खेला रहू का। बहुत बढ़िया गाना बा, एक बार जा ना यूट्यूब पर सर्च करो जाना गाना के सुनो जाना, बहुत ही बेहतर गाना बा। हम तो सुननी हम तो बड़ा मजा आता गाना सुनने का। ये पूजा ना धुन रील बनता एहू गाना पे एकदम धक्का धक रील बन रहा बा धक्का धक लोग वीडियो शेयर करता। तो भाई लोग तरह से निहोरा बा हाथ जोड़ के विनती बा कि हमारा चैनल के सपोर्ट करा जान। जे यूट्यूब पर देखता यूट्यूब पे सब्सक्राइब करो, जे पेज फेसबुक पर देखता वो के फॉलो करो। भाई तनी के भाई बनी छोट अगर तनी के दुआ आशीर्वाद से कुछ आगे बढ़ल रही तो बड़ा तनी के पुण्य होई। नहीं खे अगर सपोर्ट कर तो कोनो बात नहीं के, हालांकि चला हमारे जो काम बतन करो तनी। तो भाई यही तरह हम गाना के वीडियो बनावत रही है। अगर हमारे से जुड़े के बाद तो चैनल सब्सक्राइब कर जाना, पेज के फॉलो कर जा। और फिर मिलल हमने को नेक्स्ट वीडियो में कोनो वायरल गाना के लेके। तो आज की वीडियो तो नहीं भाई लोग प्यार आशीर्वाद हो जान, आप खूब सपोर्ट कर जा हमारे के।